राम राम सा, राम राम सा, राम राम सा। प्रभु राम कुंभावत रा राम राम। 140 करोड़ ने राम राम, राजस्थान ने राम राम। मैं प्रभु राम जी राजस्थान मारवाड़ चाखू नारायणपुरा पंचायत में गणेशपुरा गांव मुगलाली का धोरा प्रभु राम जी री जमीन खेत में आज 20 अक्टूबर है, आदितवार है, 2024 से। तो आज करवा चौथ आई, बराबर 20 तारीख री। 365 कितनी नारी शक्तियां आई। बहुत ही फराळ करे, कई हगार करी, कई हरजस गाई, कई पीपल हींची, कई धर्म रे सुरक्षा करी। नारी शक्तियां बहुत ही आज देवियों ने मनाई, चौथ माता ने मनाई, बहुत मनावणी है। रात री 9 बजे चौंद देखी, जणे आपरा पारणा खोली, एकाणा खोली, कितनी नारी शक्तियों, करोड़ों के हजारों करोड़ों लुगायों, बाई, बेटी, बहन, माताओं, बहनों, चौथ माताओं, माता रा व्रत राखेला। अन मोटियारों ने आज टेम नारी शक्तियों ने कोई रे करो तू करो नहीं देणो है। शाम री टेम लुगायों नहाय धो, चौथ माता रो हुरज चांद चंद्रमा देखी, तो वीर में छानी मौका देखेला, मोटियारां रा दर्शन करेला, अन मिनख लुगायां रा दर्शन करेला। तो बहुत ही भाई रे, कई नहीं, आज तारीख रे करो तू करो दे दियो तो गलत है। तो एक ये मारवाड़ी धरती, मारवाड़ रो मतीरो, रस थारो मतीरा, मीठी थारी गिरी। मतीरा थारी मीठी गिरी, मतीरा थारो मीठो रस। ओ मारवाड़ रो रस है, मारवाड़ रो मेवो है, बिने बादल, बिने बिजली, बिने पानी। दो नहरों रा उछाला करे, ट्यूबवेलों रा करे, एक बरसात हुई थी, भावदो लागो, एकदम बरसियो, हवण बरसियो, अषाढ़ बरसियो, कोनी आधो अषाढ़ हवण, 1.5 महीने में बरसात। आज काती री चौथ है, चौथ माता करवा जिकर में ए मतीरा जको तो गंडूरा खाए जो अभी 5-5 4-4 कुंटल बीज हुए, पण मतीरो कोई आदमी रात और बिती लुंडों रा माथा, परड़ों रा माथा, कितरे रात है, हाय हाय करे है, तो एक आध बेल रे राखे, तो आज करवा चौथ रा एड़ा एड़ा मतीरा मीठा रस है। देखो ए मतीरा मारवाड़ रा, ये राजस्थान, ये नारायणपुरा, ये गणेशपुरा गांव रा ऐसा मतीरा मीठा हुए, बढ़ानिया बीज रे ऐसा आया करे। का मतीरा राजस्थान में हुए महाजन का बढ़ाना अन का हुए चाखू और कोलाई तहसील और फलोद तहसील में जिले में ए मतीरा होया करे मीठा। एड़ा मीठा वे रे मेवा जीमे जकेरा रस मीठा ए हे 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 जोई वे रे। एड़ तो दियाली वालो हीरो ही को करिया होया करे ने। कहतो लागे ने बेटे ने कहे, बेटा थारे कोई करी, आज तो दियाली मारी माँ करी, देखो हीरो जीम। तो आज हीरे हुई। ए मतीरा मीठा है, वारे राम रो रस, राम रा प्रेम, राम रा प्याला, राम रा गुटका, ये मतीरा। ए मतीरा जोई, ए मतीरा एड़ा मीठा है रे, मीठा है रे, मीठा है रे, रस है रे, पिए जको ने जीमे जको रा छत्तीसों रोग कट जावे। ये काकड़ी है मतीरा, ये मतीरा होली रा, होली, दियाली का होड़ीला बनावेला, दियाली रे दिन ए होड़ीला बनावेला मतीरा, ऐसे हदा तो गंडूरिया खाए मरे की कोनी ऐसे। ए काकड़ी जोई, आ काकड़ी। वारे काकड़िया, वारे काकड़ी, वारे देसी काकड़ी, पानी वाले वे पण मीठी जीमणे रो 33 करोड़ रोग निकले। ये राजस्थान मारवाड़ चाखू नारायणपुरा पंचायत री देश और विदेश में काकड़िया जावे, आ जीमे खिलरियां, फलियां, मोठेड़ी, कई तरह रा है यारो सब्जियां बने, आ जीमे जेकरा रोग कटे। देखो, एक एक काकड़ी कितनी है, 2-2 3-3 किला तोल है। तो एड़ा काकड़ी है मारवाड़ी धरती, मोरे खेत री, पण रोजड़ा घणा खावे रात दिन जोई, ए, जोई, ए, जोई, ए, ए काकड़िया है, ए, ए काकड़िया है, ए। राम राम, राम राम। आप यूट्यूब चैनल है करवा चौथ है, आज यूट्यूब चैनल प्रभु राम जी रो आगे आगे शेयर करता रहे, कमेंट करता रहा। आज री तारीख में 10 बजे चांद उगेला, तो चांद उगे जण नारी शक्तियों रे आप चांद है, जेके मुंडो देखेला, पति है, पत्नी है, कपड़ा नुआ कोरा पैरिया, अन राम राम री माला फेरो, जोड़े हूँ जीमिया, जोड़े हूँ जीमाया, लुगाई ने जीमाया, नारी शक्तियों रो कोड करिया, भगतों रो, देवियों, ये तो नारी शक्तियों माथे राजी रहे तो भगवान और देवी और पार्वती पूरो भारत माता राजी रहेला। राम राम, राम राम, आगे लयू करता रहे। शेर और कमेट ई मती रे रो, ईरो, ओ है नी ओ, ईरो, अने काकड़ी रो। शेर और कमेट राजस्थान मारवाड़ी धरती रो करता रहिजो। राम राम सा।